देव स्वाहा, ओम स्थान देवताभ्यो नमः स्वाहा, ओम विष्णवे विष्णवे। रुका, ये शादी ना हो सकेले। ई का कहता दादी? ते अपना दादी से कितना प्यार करेले? तोहरा खातिर अपन जान दे सकता नहीं। ते अपना बाप से कितना प्यार करेले? उनका खातिर तो हम क्यों की जान ले सकेले, बस पता चल जाए कि उनकर कातिल के बा। अब तनिको नोटंकी कैला तो लाखन चाचा तोरा दादी के गोली मारे में देरी ना करी है। कारी अब अगले ने अपने औकात पर, अबे पैर के जूती पैर में रहे तो ठीक लागेला। ई रिक्शा वाला हमारा मूड़ी पे चढ़ के मुंह तक रहे। झोपड़ी में रहे वाला तू भिखारी, महल में रहे के ख्वाब देखा तारे, हमरा बहन से ब्याह कर बे। आज तक हमरे खानदान पर केहू के उंगली उठावे की हिम्मत न रहे, लेकिन आज पूरा खानदान पर हंसी उड़ रहा बा, सिर्फ तोरा वजह से। हमरा की जान से मारे का धमकी देके हमरा ने हत्या पोता के मारा था रसन। अरे तोनी के मर्दानगी पे थू। आज से 12 साल पहले भी तोनी के ये ना मर्दानगी दिखौले रसन। हमरा ने हत्या बेटा के तलवार से मार डाला तोनी के। तू जानना चाहत रहे ना कि तेरे बाप का कातिल के बा? ध्यान से देखे दोनों कमीनन के, ये मंत्री और अगर भाई के। ये ना मरद लोग तेरा बाप के अमर ले रहा आदित्य। अरे विधायक, तू जेल से छूट गईला? अच्छा भाई, भगीना और मामा के चिता एक साथ जली। अरे तू हमनी के चिता का जलाई बेरे दलाल। बेस्या खाना में बेस्यन के तलवा के तेल से मालिश करे वाला दलाल कहीं का। तू हमरा इसे मरे से काल मेरे। अब तू तो कही रे।
मत रे माई। एगो मामा के से बड़ सौभाग्य का होई कि अपने भगिना के जान बचावे के काम आइल। अब दुनिया ही ना कही कि मामा खाली कंस रहेल। बाबा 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 आज धोनी के जिंदा जमीन में गाड़ दे। रुक जा आदित्य, कानून के हाथ में लेकर कोशिश मत करिया। कानून चाहे रिक्शा वाला होखे चाहे मंत्री होखे, सबका खातिर बराबर होखेला। तू लोग का देखा तला गिरफ्तार करा के। एडीएसपी बिना वारंट के एगो मंत्री के गिरफ्तार करबे। खाली गिरफ्तार ना, तोरा के फांसी पर चढ़ावे कभी इंतजाम हो गइल बा। ले चला के माई के दुलार हवा बाबा के दुलरुआ, दादी के तुझी